बांसुरी, मुरली मुरचांगे बांसुरी बाजे, बाजन बाजे झलकाई बांसुरी बाजे, बाजन बाजे झलकाई बांसुरी बाजे। वो फिर एकर में और राग अलग चेंज अलग राग चेंज होते जाला। तो ई मर्दानी पक्ष कर ई खास विशेषता बे नागपुरी कर। ऐसन हमके लागेल कि पूरा संगीत कर दुनिया में इस तरह का राग कहीं हमके नहीं लागेल मिलत होई कहीं सन। आपने इतना संगीत साधना में और दूसरा भाषा में, दूसरा क्षेत्र में उतना तो जानकार न थे और मन कर। फिर भी तो एगो हमके हाँ, लागेल। लेकिन हमरे कर यहाँ कर जोन राग रागनी है, ये दोसर जगह न थे और मन ये रे ये रे ये रे ये रे ये रे, हम का जानी शाम होवे, हम का जानी शाम होवे, ऐसन बेपीर समुझी छाती बीचे मारबै तीर। सर, आपने बहुत सारा गीत तो गावे ना, वाद्य यंत्र मन में कौन कौन वाद्य यंत्र आपने बजाए ना? हमरे कर जे नागपुर कर जे हमरे कर जे बाजा है, मांदर है, ढोलक है, हारमोनियम है, नाचे के देगे गावे की सबे जानी। हाँ, जो कर हिसाब से देखब, जैसे हमरे कर जो रीति रिवाज चलते आवत है, परंपरा, 16 संस्कार तो है जीवन में, लेकिन 16 संस्कार कर गीत तो अब नहीं के बराबर मिलेला बहुत। सिर्फ शादी विवाह का। शादी ब्याह कर मिलेला और एक तो झांझैन कर गीत गावे ना। झांझैन के सर, आपने कर बहुत सारा गीत हमरे सुन भी एक दूगो। कुछ झांझैन कर बारे में आपने कुछ बताया के चाहे ना और कुछ कर एक दो कड़ी गीत कर कोई गीत। झांझन जो है नहीं, घर में कोई नया जन्म हो जाएला तो माए बाप तो नहीं गावे, लेकिन ओकर आजा आजी के इतना खुशी महसूस होए कि ऊ मन गावे माने। जैसे माने झांझे एक ऐसा खुशी कर माहौल है आजा और आजी ले या नाना और नानी नानी ले ले, हाँ। को नहीं वर्णन कर सकेला। तो भाई मन गावे ना, जैसे रिमी झिमी रिमी झिमी पानी बरिसे, ओरी तारे मधु चुवेला से हो मौधे हरिला नामलाई दिए देला आजा कोरालाल, हे ललना उलटी पलटिया जा देखलै हमरो सुरती कैलाल, हे ललना उलटी पलटिया जा देखलै हमरो सुरती कैलाल। गाँव में खुशी कर हाँ, ओके। आजा भी सोचा था कि हमार सूरत उकर में अलग की नहीं, क्योंकि आजा भी चाहे ले कि हमार नाती है से हमरे जैसा वंश बढ़ा। वंश बढ़ाते।